वाह भैया, अतेक दल हुलम्बा हो दे हो, अउ एक कन बेंदो बदाल घलो नइ आय जी तुमन ला। अरे नइ आय बे छोटू, कइसे करबे बे, ले न बे सिखो देबे तेहा बे। सुन ना भाई डालडा, तोला असकट नइ लगत जी, एती ओती घूमत हस साले गोल्लर बरोबर। नहीं बे भोका, मैं ह त आदमी नो हरव, तिही भर हरस आदमी, तेखर सेती तुही ला लगथे साले चोर असकट। हमन ला नइ लगे, हमर मन के गर्मी छुट्टी नइ लगे हे, हमन ला असकट नइ लगे हे नी साले चोर भोका। वाह रे साले चोर डालडा, मैं पूछे भर हों बे साले चोर, ततने म ते भड़क जथस एकदम साले मइनतहा हवस तहूं ह। अबे साले चोर भोका, अतना बड़ बाढ़ गे हस हुड़म्मा अइसन, अतना समझदारी होना चाहिए। मोरो गर्मी छुट्टी चलत हे अउ तोरो गर्मी छुट्टी चलत हे, त हमू मन ला त असकट लगत होही रे भाई, देख ताक के पूछे कर ना यार। हाँ बे, मैं मजाक करे हों साले चोर। चल ना तबे ठेकेदारी में निकलथन बे, एक दिन के साले 200 कमाबो, का दिक्कत हे? अबे साले चोर भोका, ते जानस नहीं बे साले चोर, सीमेंट डोहारबे नहीं, तोर हाथ गोड़ छोला जही, मैं बता दे हों साले चोर, ठेकेदारी बहुत हार्ड काम हे रे भैया। ले न त तिही बता ना बे साले चोर, ठेकेदारी नहीं करन किथस, त का काम करबो बता दे, घर में त असकट लगत हे, एती ओती घूमत हन गोल्लर बरोबर भर। देख बताओं भाई भोका, चल भाई भोका गन्ना रस के दुकान खोलथन यार, फुल कमाई होही बता दे हों। अभी एकदम गर्मी घलो चलत हे, आदमी इतना पीथे बता दों भाई, एक दिन में कम से कम ना 1 से 2 हजार अउ 5 हजार घलो कमा डरबो भाई, बता दों तोला। 10 हजार घलो कमा डरथे आदमी मन, लेकिन हमन 5 हजार तहूं कमाबो जी, 2 हजार अइसे टिप से गा। अउ वइसे भी तुंहर घर तो गन्ना के पेड़ हवय, तुंहर घर ले गन्ना लेके जाबो। वाह रे साले चोर डालडा, तोर बर फ्री में हवे साले चोर गन्ना ह, अउ अलग से मशीन लेबो तेखर अलग पैसा। साले चोर गन्ना दुकान खोलही बइहा गतर के हा। अबे साले चोर भोका, तिही कहात हस बे, काम करबो, काम करबो कहिके। साले चोर, मैं कहात हों नी करन कहिके। साले चोर, गन्ना रस नी बेचन कहात, गन्ना फ्री में हे का कहात, साले चोर। साले कंजूस गतर के, गन्ना ले कन रस बना के बेचबो त का होही बे, आखिर परे परे तुंहर घर सरही भर ओहा। अबे साले चोर चल ना, गन्ना वन्ना साले चोर सड़ा वाले नहीं समझ गे, हमन खुद ओल बेचथन साले चोर, गन्ना रस जे बेचथे ना ओखर कर हमन गन्ना ल बेचथन। ले ना चल बे साले चोर, तहूं हा भोका साले चोर, एक कन में घुस्सा जाथस बे, मोला घुस्साथे किथस साले चोर। मैं मजाक करत रहूं बे, कहीं गन्ना रस के दुकान खोल डरबो बे साले चोर, नान नान ठेमना गतर के हवा ना। अबे हाँ, मैं ये कहत रहूं कि चल मंगलू टुरा के ना भाई परेशान करबो, परेशान करबे ना, एकदम मजा आथे बे ओ टुरा साले चोर, अलकरहा गोठियाथे त एकदम मजा आथे। हाँ, ले चल अब आयस नहीं डालडा लाइन में रे। ले चल बे, हो टुरा ल परेशान कर जाबो, एक नंबर मजा आथे बे टुरा ल परेशान करबे त। अबे देख के जाय ल लगही, काबर मंगलू नहीं त ओकर बाबू रही नहीं, त हमन लौठी धर के कुदाही बता दे हाँ। अबे ओमन तो गोदी गे होही बे, का डर्राथस तहूं ह साले चोर। ले चल अब जाबो। बे साले चोर सुन ले रहा है ना, मैं उही डहर ले घूम के आत हों, तेही बेंजो ल बजा चुपचाप ना अपन टाइम पास करत रहा, समझ गे? अउ बाहर डहर निकलबे मत साले चोर, लइका चोर पकड़इया हे, मैं नी जानों साले चोर। तेहा दा ना भैया, बहुत टाइम हो दे तोला इसने कहात, एक घंटा हो दे तोला इसने कहात, लइका तो लाहे, लइका तो लाहे, तित्ते दा ना जी, हम खेल लेबो अपन ते। ले ठीक हे बे साले चोर, मैं जात हों, अउ अगर ओती ओती भगेस त तोला इतना मार मारहूं साले चोर, बता दे हों मैं ह। अले दा बे, दा ना भैया, ते इसने दात हो, दात हो, तीथा दा ना जी, हम खेल लेबो अपन थे। दा ना, ते अपन डालडा थन वाली मन थन खेलबे। जात हों साले बइहा गतर के। चल ले अब गाना गाबो, गाना गाबो, बेंजो बजाबो ले, एक नंबर मजा आही। लात भर ले दाना मोला नइ हे तेना ले, उल दे आदत मा मोल मन ते मैना ले, जेन कोती दावा मोला नइ हे तेना ले, ओला हल धनी देथे मोल नैना ले। अले लाथो दीवाने तेले, लाथो दीवाने, अले आचित पुराने तेरे, आचित पुराने। अरे वाह, तेहा त गजब गजब गाना गाथस बे छोटू, एक नंबर गाथस भाई, अउ बेंजो घलो तगड़ा बजाथस यार तेहा। तोला ना सिंगर या फिर गायक बनाना हे भाई, मैं बतात हों तोला। वाह, त जी भोक्ता भैया, मैं त एक नंबर, एक नंबर गाना गात हों जी, अउ एक नंबर ला बेंजो घलो बजात हों। हाँ भाई छोटू, तेहा ना एक नंबर गाना गाथस, अउ बेंजो घलो तगड़ा बजाथस भाई तेहा। हमू मन ला सिखो देबे का यार तेहा गाना गाए बर अउ बेंजो बजाए बर? का यार डालडा भैया, अतेक दल हुलम्बा हो दे हो, अउ एक ठन बेंजो बजाय ल घलो नइ आय जी तुमन ला। अरे नइ आय बे छोटू, कइसे करबे बे, ले न बे सिखो देबे तेहा बे। देख ले भोक्का भैया, अउ देख ले डालडा भैया, मैं ह ना तुमन ला ना बेंजो ठिठाय बर ठिठा दूं, लेकिन तुमन ला मोला 20-20 रुपया दे ल लगही, बताओ। अबे ले ना बे, अभी भुलवार दे रहन बे भोक्का, नइ देवन बे साले, का पइसा देबे साले चोर ला, एखर बेंजो ल धर के भागबो चुप ले, ए भुलवार भुलवार। ले हव ठीक हे भाई छोटू, ते ह ना हमन ला बेंजो सिखा दे, अउ हमन तोला 20-20 रुपया दे देबो जी। हाँ, त लाव त तुमन ला सीखना हे ना बेंजो, त ए दादा मोर दल बइठो त सिखाहूं जी। चल बे भोक्का, ओ टुरा कर का टाइम पास बइठबो बे साले चोर, ओखर बेंजो ल धर अउ भाग, चल भागबो बे। देख भाई भोक्का भैया, अउ देख भाई डालडा भैया, तुमन दब ले आओ फुतुल फुतुल भर गोठियावत हो, बने डोल डोल से गोठियाव, नहीं तबे हमू ल सुनाही। काही नहीं बे छोटू, ए तोरे करा आके बइठत हन बेंजो सीखे बर कहिके कहत रहेन बे। अले ले ना बइठो, बइठो नहीं यार, तुमन ह बइठबो, बइठबो तीन भल तलत हो। वाह, तुमन ला अपन से नहीं सीखना हे जी भोक्का भैया, मैं सिखोहूं, दे ना जी, तइसे मोर बेंजो ल दाब दले। चल बे साले चोर छोटू, हमन अतेक बड़ बड़ बाढ़ गेन, हमन ला बेंजो बजाय ल नइ आही बे साले चोर, तोला बुद्धू बनाय हन बे बुद्धू, समझ गेस? अबे बेंजो हमर हो गे। अले यार, मोर बेंजो ल दे न भाई, बेंजो ल दे न भाई, भोक्का मोला नहीं, बाबू ल बता दूं मैं। अबे जा न बे साले चोर छोटू, जा न बे बता दे तोर बाबू ल बे, तोर बाबू हथगोदी गे हे ना। अबे साले चोर भोक्का, का ओखर सन गोठियात बइठे हस बे? ओखर बाबू आ जही साले चोर, चल बे ओती जाबो, बेंजो ल बजाबो। अरे दे ना भैया, मोर बेंजो ला का बर धर ले हस जी, मैं तोला बढ़िया सिखोहूं कहत रहेंव ना। चल बे साले चोर छोटू, हमन ला बेंजो बजाय ल आथे बे साले चोर, तोर बेंजो ल ना झटके बर आ रहेन हमन ह। कइसे डालडा? चल जाबो बे डालडा जल्दी अब। ले चल हव भाई भोक्का, चल जल्दी जाबो यार, नहीं तेखर बाबू आ जही त हमी मन ला सोटिया दिही, बता दे हंव। कइसे हो गे बे साले चोर हो, तुमन कहाँ जात हो बे ओ टुरा के बेंजो ल धर के? वही दे ले बाबू आ गे ले, अबे टुरा मन ला थोथी ले। ओ बाबू मोर बेंजो ल धर के भागत हे टुरा मन ह। अबे साले चोर हो, कइसे ओ टुरा के बेंजो ल धर के भागत हो बे? ए, नहीं का कका, हमन इसने बजात रहेन गा, नहीं लेगन का, कहीं ओकर बेंजो ल लेके जाबो का लइका के? अबे भाग रे भोक्का, ओखर बाबू आ गे रे, हमन ला सोटिया दिही, भाग रे भाग। कहि दो बाबू, ओमन ह ना मोर बेंजो ल धर के भागत रिहिस हे, ते आज तक छोड़ के भाग गे टुरा मन ह। मैं जान रहेंव, तभे ओ टुरा मन ला अभी सोटे रहितेंव, रुके रहितेंव त साले मन ला। तो संगवारी हो, वीडियो ला लाइक करके चैनल ला सब्सक्राइब कर दू। अउ संगवारी हो, जेन मन पिछले वीडियो मा कमेंट करिस, ओखर मन के नाम ला हमन बोलत हन। असाना जी सिंघरी से, विशाल जी रतनपुर से, भुवनेश्वर, भुवनेश्वरी देव, दुर्गेश, वैष्णवी निर्मलकर, ए मन हे संगवारी हो बेमेतरा से। शीतल, देवराज, शिव जीविका, ए मन हे संगवारी हो मुड़पार से। त संगवारी हो, अपन नाम ला भी अगले वीडियो में बोलवाए बर ए वीडियो में कमेंट कर दू अउ चैनल ला सब्सक्राइब कर दू।